अस्सलाम वालेकुम नाजरीन, उम्मीद करता हूँ आप सब लोग खैरियत से होंगे। तो आज एक यूनिक इन्फॉर्मेशन के साथ आप तमाम नाजरीन की खिदमत में एहसन आज फिर हाजिर है और मैं आपका इंतहाई दिल से मशकूर हूँ कि आपने ये वीडियो देखने के लिए अपना कीमती टाइम इस वीडियो को दिया। नाजरीन, इस वीडियो में मैं आपको एक बादशाह और वजीर का किस्सा सुनाऊंगा कि वजीर ने किस तरह उस पर एक ऐसी कफियत तारी हुई कि उसने बादशाह की वजारत को खारिज कर दिया, तर्क कर दिया और याद इलाही में मशगूल हो गया। वाकई की इन्फॉर्मेशन कुछ इस तरह है कि एक मुल्क पर एक बादशाह हुकूमत करता था। उसका जो वजीर था वो काफ़ी दिनों से बादशाह से कोई गुफ्तगू नहीं कर रहा था। अब बाकी जो वजीर थे इस माजरे को देख रहे थे कि ये इतने दिन हो गए हैं, बादशाह से कोई बात नहीं करता और ना हमसे बात करता है, क्या माजरा हो सकता है। तो जो बाकी वजीर थे उन्होंने जाके बादशाह को शिकायत लगाई कि ये वजीर तो चुप रहता है, यानी कोई आपसे बात नहीं करता ना हमसे बात करता है, तो क्या माजरा हो सकता है। तो बादशाह उस वक्त कहते हैं कि अगले दिन इंशाल्लाह जब दरबार लगेगा तो हम उससे इसकी वजह पूछेंगे कि क्यों हमसे वो नहीं गुफ्तगू करता है और हमसे दूर दूर वो क्यों रहता है। तो अगला दिन जैसे दरबार लगा तो वो जो वजीर था वो दरबार में ना आया। तो बादशाह ने कुछ आदमी भेजे वजीर के घर। वजीर के घर जब गए तो वहाँ पे उनको वजीर नज़र ना आया। तो जो बंदे उन्होंने भेजे थे उन्होंने जाके बादशाह को बताया कि वो वजीर अपने घर नहीं है। तो उस वक्त बादशाह ने कहा कि हम वजीर को ढूंढने के लिए जाते हैं कि वजीर उसकी अचानक वजारत छोड़ने की क्या वजह हो सकती है और उसने ऐसा क्या किया कि उसके दिल में क्या ऐसी बात आई। हमने तो उससे कुछ नहीं कहा है, ना उसे ऐसी कोई बात कही है, तो फिर उसकी अचानक वजारत छोड़ने की क्या वजह हो सकती है। बादशाह ने कुछ आदमी अपने साथ लिए और जंगल की तरफ रवाना हो गया। जंगल में जाते जाते वहाँ पे उसे वजीर नज़र आया जो याद इलाही में मशगूल था, यानी अल्लाह की इबादत कर रहा था वो। तो जब बादशाह वजीर के पास पहुँचता है तो उससे कहता है कि तुम्हारे यूं वजारत छोड़ने की क्या वजह है, कुछ हमें भी बताओ ताकि हम इस बात से पर्दा भी उठ सके। तो उस वक्त वजीर थोड़ी देर खामोश रहा और खामोश रहने के बाद बादशाह से ये गुफ्तगू करता है कि मेरी वजारत छोड़ने की सिर्फ 6 वजूहात है। उन्होंने कहा मैं सुन रहा हूँ, आप मुझे बताएं क्या वजूहात है। सबसे पहली वजूहात उसने बताई कि तुम सारा दिन बैठे रहते हो और हम तुम्हारे अदब में सारा दिन खड़े रहते हैं, लेकिन अब मैं जिस बादशाह का गुलाम हूँ, यानी अल्लाह ताला की ज़ात का, उसकी मैं जब इबादत करता हूँ, यानी जब मैं नमाज पढ़ता हूँ तो मैं बैठ कर उसकी इबादत करता हूँ। उसके बाद दूसरे नंबर पे कि तुम सारा दिन यानी तुम खाते रहते हो और हम तुम्हारे मुंह की तरफ देखते रहते हैं, लेकिन अब मैं जिस बादशाह का गुलाम हूँ वो खुद भूख से पाक है, हमें पेट भर कर खिलाता है वो। तीसरे नंबर पे हमें हमेशा ये डर लगा रहता है कि तुम हमारा सर कलम ना कर दो हमारी ऐसी कोई बात से, हमें हमेशा डर हमारे दिल के अंदर रहता है। लेकिन अब मैं जिस बादशाह का गुलाम हूँ, जितने मर्जी गुनाह कर लूँ मैं और जितनी मर्जी मैं गलतियाँ कर लूँ, अल्लाह ताला जो बादशाह है जो मेरा, इस वक्त वो मेरे गुनाहों को माफ़ फरमा देता है। चौथे नंबर पे कि तुम सारा दिन यानी तुम रात को सोते हो और हम तुम्हारी हिफाजत करते रहते हैं, लेकिन अब मैं जिस बादशाह का गुलाम हूँ वो खुद नींद से पाक है और अब मैं खुद सोता हूँ और मेरी वो रात को हिफाजत करता है। और पांचवें नंबर पे कि हम जब तुमसे कुछ मांगते हैं तुम अपनी हैसियत के मुताबिक हमें देते हो और बार बार उस चीज़ को जिताते रहते हो कि फलां दिन मैंने तुम्हें ये दिया था, लेकिन अब मैं जिस बादशाह का गुलाम हूँ वो मुझे अपनी मेरी हैसियत से बढ़कर मुझे अता करता है और कभी उन्होंने मुझे एहसान भी नहीं जितलाया कि मैंने फलां दिन तुम्हें ये अता किया था। और 6वें नंबर पे आखिरी मेरी बात ये है कि तुम्हें हमेशा ये डर लगा रहता है कि कोई बादशाह हमारे मुल्क पर कब्जा ना कर ले और हमें कोई कैद ना कर दे, लेकिन अब मैं जिस बादशाह को गुलाम हूँ और जिसने ये सारी दुनिया बनाई है उसे कोई हरा नहीं सकता है और ये सब तमाम बादशाहत ही उसी की है। अब मुझे कोई खौफ और ख़तरा नहीं है। तो यह सुनते ही वज़ीर की जब बातें सुनी बादशाह ने तो उसकी आंखों में पानी आ गया, वो रोने लग गया। उसे कहता है कि यकीनन तुमने इस दुनिया के सबसे बड़े बादशाह की गुलामी इख्तियार कर ली है।
تو میں تم سے بڑا خوش ہوں کہ تم نے یہ بہت ہی اچھا فیصلہ لیا ہے۔ تو اس وقت بادشاہ وزیر سے کہتا ہے کہ میں انشاءاللہ میں بھی کوشش کروں گا کہ میں بھی اسی بادشاہ کو، جو وہ بادشاہ ہے اللہ تعالیٰ کی ذات ہے، جو میرا خالق اور مالک ہے، اسی کی غلامی میں آ جاؤں تاکہ یہ دنیا داری جو ہے مجھ سے ترک ہو جائے۔ تو ناظرین یہاں پہ آپ دیکھیں کہ انہوں نے اپنی وزارت چھوڑی، جو دنیا کا رتبہ انہیں ملا انہوں نے اسے ترک کر دیا اور یاد الہی کی طرف رجوع کر لیا۔ تو اس وقت آپ کو علم ہے کہ دنیا کا سرور جو ہے انسان کو ایسے اس نے اپنے اندر مگن کر لیا ہے کہ اس سرور سے جب ہم باہر نکلتے ہیں تو ہمیں ہر چیز بری لگتی ہے۔ یعنی نماز اور یہ قرآن پاک کی سب سے بڑی بے ادبی ناظرین یہ ہے کہ ہم اسے 3 دن 4 دن نہ کھولیں اور اس پہ مٹی اور گٹا آ جائے، یعنی مٹی اسے لگ جائے۔ تو آپ سب سے درخواست یہی ہے کہ قرآن پاک کی بھی تلاوت کیا کریں، اور اپنے آپ کو جب آپ اللہ تعالیٰ کی ذات جو اس دنیا کا بادشاہ ہے اس کی غلامی میں اپنے آپ کو دے دیں گے تو ناظرین اس دنیا کے سب بندے آپ کے غلام ہو جائیں گے۔ تو مشکل کام یہ جو ہے، اب ناظرین ایک تھوڑا سا ایک بات آپ کو میں یہاں پہ کلیئر کر دوں۔ اب اس وقت روٹین لوگوں کی یہ بن چکی ہے، اگر کانوں میں ہینڈ فری بھی لگی ہو، کن لوگوں کے بعض لوگوں کے ہینڈ فری لگی ہوتی ہے تو انہیں دنیا کا اتنا ضرور آ رہا ہوتا ہے کہ جو اذان ہو رہی ہے اس کو سننا واجب نہیں سمجھتے، حالانکہ اللہ نے فرمایا ہے کہ اذان سننا ہر مسلمان پر فرض ہے، سننی بھی چاہیے، اس وقت خاموش ہو جانا چاہیے، لیکن ہم لوگ کیا کرتے ہیں، ہم اذان کو بھی سننا پسند نہیں کرتے ہیں، دنیا کا سرور بہت زیادہ آ رہا ہوتا ہے۔ تو یہ سب دنیا کی چیزیں یہیں پہ رہ جانی ہیں، کچھ بھی نہیں ہونا ہے۔ تو اس سے پہلے کہیں دیر نہ ہو جائے، اپنے آپ کو اسی بادشاہ کی غلامی میں دے دیں اپنے آپ کو، تاکہ اللہ تعالیٰ کی ذات بھی آپ سے خوش ہو سکے۔ اور جو انسان اللہ تعالیٰ کو راضی کرنے کی کوششوں میں لگ جاتا ہے، عزت، شہرت اور دولت اللہ تعالیٰ اس کے قدموں میں بٹھا دیتا ہے۔ تو اس چیز پہ عمل بھی کریں، اور اس چیز کو مد نظر بھی رکھنا ہے آپ نے کہ اگر ہمارے پاس کوئی علم آ رہا ہے تو اس پہ اب ہمیں چاہیے کہ اگر ہمارے پاس کوئی علم آ رہا ہے تو ہم اس پہ عمل بھی کریں۔ یہ نہیں ہے کہ اسے درگزر کرنا چاہیے، ایسا نہیں کرنا چاہیے، عمل کرنا ہر مسلمان پہ فرض ہے۔ اگر میں آپ کو آج بتا رہا ہوں کوئی بات تو آپ کا فرض بنتا ہے جو میرا ٹائم آپ کے ساتھ، یعنی کہ میرا جو ٹائم اس وقت لگا ہے وہ بھی ضائع نہ ہو اور آپ اس سے کچھ نہ کچھ اچھا سبق بھی سیکھ جائیں۔ تو اجازت ان الفاظ کے ساتھ کہ انشاءاللہ آپ ان پہ عمل بھی کریں گے، تو اس ویڈیو کو دوسروں کے ساتھ بھی شیئر کیجیے گا تاکہ دوسرے لوگ بھی اسے عبرت پکڑ سکیں۔ اس کے ساتھ اس ویڈیو میں آپ تمام ناظرین سے احسن علی اجازت چاہتا ہے۔ انشاءاللہ ایک نئی اور یونیک انفارمیشن کے ساتھ آپ تمام ناظرین کی خدمت میں احسن علی پھر حاضر ہوگا۔ تب تک مجھے دیجیے گا اجازت، اللہ حافظ۔